सब, कैसे हो लोग? I hope आप सब अच्छे होंगे, स्वस्थ होंगे। तो नया ब्लॉग में आपका स्वागत है। तो पापा कान्हा नुहाण लाग रहा, मम्मी पाणी लेण जा रही है। तो दिखाऊँ आपने, कान्हा नहा लिया है। नुहा दिए कान्हे, जोत करण लाग रहे पापा जी। रामचंद्र की जय, गणेश महाराज की जय, बजरंग बलवान की जय, शेरावाली माँ की जय। भाई मेरी बाजरे की रोटी देख लो भाई, पोणी बनी सी आवा देख लो। लेकिन ये चूल्हा पे पो तो मजा आवे ले भाई, कोनी लाकड़ी को से कोन थे, मंगावांगे फिर बाजरे की चूल्हा पे पकावांगे। ये मन्ने या गैस पे बनाई, आपने मैं दिखाऊँ, बताइयो मन्ने घणी बढ़िया नी पोणी आंदी। ये है भाई बाजरे की रोटी। देख लो भाई, बाजरे की रोटी है। फूल गई भाई, सही बन गई। देख लो भाई, ये बाजरे की रोटी है, देख लो। एक हाथ में रोटी न्यू पलट दी, पलट दी। एक हाथ ते बना दी। बिरान में तो नहीं होती, माँ को नहीं अजीब लग गया। बना तो रखी ना। और तू तो चून भी ओला हाथ भी हुआ है। देखिए। पानी चून मतलब थोड़ा बेना तो पानी उस तरह गेर दिया, थोड़ी सी। माँ। दिखा। छोटी सी गुड़िया। देख, देख, देख। देख, दिखाऊंगी, देख। भाई, आज दिन में लाकड़ी काटण चले गए थे और लाकड़ी काट के आए तो थकी गए भाई। घणी तो कटी भी कोन म्हारे पे, दो तीन बरोटी कटी, बहुत घणी कटी है, दो तीन बरोटी कटी, पहली काटी, फिर ल्याके आड़े गेरी, पूरा दिन लग गया भाई। तो मेरा न्यू होगी पाछे, मैं कहा एकली काट के ल्याओगी, आज तो ये हैं सारे कटवा देंगे। तो इस कारण मैं इनका लोभ करके ना आज लाकड़ी काटने चली गई थी, बल्कि ब्लाउज मैंने काट रखा है, सिला है कोनी, आज शाम ने काट्या है, तड़के सी लूँगी, क्योंकि करवा चौथ की साड़ी का ब्लाउज भी कटिंग करी है, सिला कोनी है, तड़के सी लूँगी। और भाई लाकड़ी तो दो बरोटी काट ले आए, एक लोकेश के भाई फिर चोट लगी, उसका आड़े बेरा नी के हो गया, साइकिल का हैंडल मुके कानू लिकड़ के, और भाई आड़े ठोडी लग गया। छोरे के दर्द हो रहा है, डॉक्टर को टाके लगवा रहे, हमने सोचा हाँ ठीक हो जाएगा। और भाई बात यह है कि भाई मेरे तो आए तो बहुत थे भाई, करवा चौथ पे सूट भी, ब्लाउज भी आए थे सीमन खातर, लेकिन मैंने मना कर दिया था क्योंकि मेरे गर्दन में दर्द बहुत रहा है, तो इस कारण मैं नाट गई थी कि मन्ने बाबा के जाना था, और मन्ने बेरा था 3-4 दिन लग जाएंगे उड़े। बाकी भाई मैं नाट गई थी, मेरा गर्दन में दर्द रहा है, इस कारण मैंने मेरे सिले हैं। और भाई एक सूट और मैं लेके आई थी, लेकिन वो मेरे पसंद को नहीं आया, मैं उल्टा दूंगी। दुकान में गई थी दादी के, साड़ी को साड़ी तैयार करनी, फालतू नहीं लगा के देती थी, ब्लाउज ब्लाउज सिलना, यो तड़के देखांगे भाई, सिल जा तो दिखा, तड़के बैठूंगी, टाइम सा काट के तड़के सी लूंगी। ये भाई दीपांशु अपना काम लाग रहे हैं, तड़के शुरू भी करना है, 3-4 दिन हो गए छुट्टी मारी, बाबा का बुला था, इस कारण हम जाना पड़ गया, ना तो ये बात कोन थी भाई, छुट्टी तो थी नहीं, लेके ही जाना पड़ा। फिर हमने सोच लिया पेपर हो लिए, पेपर हो बाद फर्क हो जाए। ठीक है भाई, फिर मिलांगे, एक रोटी पानी बना ले। हाँ तो नाटक। बोल रे, बोल बेबे, बोल दीपी। अय्या। और ये देखो। दीदी, मेरी ही। ओए कारीगर है, के तू ये नट नट बुलट बल्ट इस छोरी के धोरै ना गेरियो, खा ले यार। तो ये रे दोनों मेरे हाथ में। एक के है, एक तो के करे लक्कू? दिया था ना? के करे बेटा? सांडू है? हाँ, तो एक के मेरे, दो और मेरे दो ले। हैं? ये भी दे। दे दे। दे दे। लाड़ो। ए लड़ो। ते तो नरी लाल पड़न लागी बेटा। आजा। क्या आजा? भाई, इस ब्लॉग का करांगे एंड, तो आप मम्मी तै मिलो। भाई, कान्हा ने सुआ दिए हैं, खाना पीना हमारा हो गया है और भाई सोण की तैयारी कर रहे हैं। भाई, आप तै एक बात बताना भूल गई थी, मैं बताऊँ। हमी खाटू जी तै आण लग रहे थे तो रींगस बैठे थे स्टेशन पे, एक लेडीज मिली थी भाई, शायद दिल्ली की थी वा, दिल्ली की थी भाई। और बहुत अच्छी लेडीज थी भाई, वो कान्हा ने उसने इतने प्यारे लागे थे, बहुत प्यारे लागे थे। तो भाई वा न्यू बोली, मतलब मेरे साथ 10-15 मिनट रही, उसका लगाव सा हो गया, लगाव सा न्यू हो गया था भाई, वो मेरे साथ रहे। तो भाई उस बेबे का नंबर मैं ले कोन सकी, लेकिन याद आवे उसकी बात, मेरे बहुत बढ़िया बढ़िया बात बता के गई थी वा। तो भाई किते बेबे आप देखदी हो तो अपना नंबर कांटेक्ट कर लियो, किते आपको मेरा नंबर याद हो तो, और नहीं तो शायद ते पापा तो कह दे मन्ने ले लिया नंबर। भैया भाई फिर म्हारी आ गई ट्रेन, ट्रेन आनी थी प्लेटफॉर्म नंबर 3 पे। 3 पे, 3 पे आनी थी। तो भाई सारी सवारी 3 पे खड़ी थी और अचानक तै कै पै आगी? 1 पे। 1 पै आगी। ना अनाउंसमेंट हुई, कुछ भी नहीं हुआ भाई, 1 पै आगी, 1 प्लेटफॉर्म नंबर पे। और अरे वो न्यू हो गया था, 1 किलोमीटर रह गई थी रींगस तै। अब पाछे 1 किलोमीटर पहला क्रॉसिंग तो हो नहीं सकती, तो फिर क्यूकर तारूं भी हूँ ना, मेन लाइन पकड़ी थी। अब उसको वा आ गई, वा जो आई थी ना, वा लेट चल रही थी 1 घंटा। तो उस प्लेटफॉर्म पर खड़ी तो थी एक पहले तो, फिर तो सारे न्यू बाट देखे थे, या जागी जिद वा आओगी। इतना हम 3 पे खड़े रहे सारे, जितनी सवारी थी वो सारी 3 पे खड़ी रही। अरे ट्रेन आ गई भाई 1 पे, और फिर ट्रेन आ जी भाज ली, पब्लिक न्यू पटरियां पर गो कसूती भूंडी ढाल के तो बड़े भीड़ भड़ाका हो कटके नहीं मिल जा। जब अनाउंसमेंट करते तो आपने बेरा रेल के नीचे आओ, दूसरे के नीचे। घणे आ जा। हाँ। भाज दे, भाज दे। तो भाई भाज की पाछे ट्रेन आगे लिकड़ ली सै, जिद भाज की चढ़े हैं आधे लोग तो, आधे पहले ही चढ़ लिए थे, आधे पहले ही चढ़ लिए थे चालदी में ही। तो भाई हम ही पाछे उस लेडीज तै मिल कोन सके। बात या ट्रेन की भी भाई यार, उनकी भी गलत बात थी, अनाउंसमेंट करनी चाहिए। अनाउंसमेंट कर दे तो उसी के नीचे कितने पब्लिक मर तो फिर उन इस बात का बेरा लगाना चाहिए ना, तू न्यू बता। अब ये 1 पै बोल दे 3 पे, और फिर अनाउंसमेंट भी कोन करे, कोई मतलब वाली बात थोड़ी है। अपनी का तो है कोनी उस दिन अनाउंसमेंट। हाँ, और फिर एक बात तो और की तो एक एक 10 मिनट तो वा रुकी फिर। एक एक घंटा पहले होता और ट्रेन ना कहा अपना का। हाँ, उस ट्रेन का अनाउंसमेंट होया कोनी, रींगस की बात है भाई, वा रींगस, फुलेरा टू शायद रिवाड़ी थी। हाँ, तो भाई उसका अनाउंसमेंट नहीं होया, एक बार भी कोनी होया उसका। एक बार। अब बस जो टिकट ली थी उसने न्यू बताई थी भाई प्लेटफॉर्म नंबर 3 पे आओगे, हम 3 पे जाके बैठ गए थे। और जिद जमा न्यू हो गई थी ना भाई, 1:55 हो गए थे शायद, 1:55 हो गए थे जी। ट्रेन खातर न्यू खड़े खड़े लोग बाट देखे थे, वा 1 पै आगी, 1 पै आंदी पब्लिक भाज ली पटरियां पर कई ऊपर को तो जा खड़े थे यार, ट्रेन डटी भाई 10 मिनट, नहीं तो वा उसका होल्ड था उड़ै सिर्फ 2 मिनट का, लेकिन वो रीजन वो ही था डटण का, क्योंकि वा भाई उसको दो ट्रेन थी क्रॉसिंग देनी थी, जद डटी। हाँ, 10 मिनट रुकी। पब्लिक का न्यू थी भी आड़ै रुकै भी कोनी, और भाज की जाओ तीन, बाकी वा भी गलत थी जो पटरियां पर के भाजै थे, या भी गलत बात थी भाई। और क्या? या भी बहुत गलत बात थी। हाँ, बस ठीक सै भाई। अभी भी तो भाजे थे। कानून, हाँ, अभी भी मैं थे, सभी मैं थे। के करो तो ट्रेन खातर है। तो सीढ़ियां पर गलत बात तो थी, नहीं की है भाई। सीढ़ियां पर तो आणा चाहिए था ना। मनवा ने लूप लाइन पर तो कोई मालगाड़ी आण दे तो भगा नहीं जा। भगा जा, तो हम खूब भगा जा, लेकिन भाज रहे थे, सारे भाज रहे थे, कोई डटया कोनी। गलती इनकी है भाई, इननै लेट करया। किन्नै? ठीक सै भाई, ब्लॉग एंड करां। हाँ, गुड नाइट, राधे राधे, जय श्री श्याम। ठीक सै, कल फिर मिलांगे भाई। ठीक है भाई, ब्लॉग का करां एंड। वीडियो अच्छी लगी तो लाइक करियो, शेयर करियो, सब्सक्राइब करियो। Thank you and night day, good night, Radhe Radhe, जय श्री श्याम, बाय।